बबुआ के लिहते जनमवा सोहरवा गवावेलू हो। ए माई बबुनी के लिहते जनमवा मनवा काहे थोर कैलू हो। ए माई बबुनी के लिहते जनमवा मनवा काहे थोर कैलू हो। जी हाँ दोस्तों, जैसे कि आप जानते हैं कि नेहा सिंह राठौर एक लोक गायिका है और अपने गायकी के माध्यम से तरह तरह के मुद्दाओं उठाते रहते हैं और लोगों को मनोरंजन भी करते रहते हैं। तो ये गाना हम आपको पूरा सुनाएंगे, लेकिन उससे पहले दोस्तों हम आपसे निवेदन करना चाहते हैं कि आप हमारे चैनल को सब्सक्राइब कर लें, प्यारा सा बेल बटन दबा दें ताकि हम इसी तरह से नेहा सिंह का गाना सुनाते रहें। दोस्तों हम आपको बता दें कि नेहा सिंह राठौर हर तरह का गाना गाते हैं, चाहे वो लोकगीत हो या फिर अपने गाने के माध्यम से गरीबों की आवाज हो। हर वो गाना उठाती हैं जिससे जनहित में लाभ मिलता हो। तो चलिए सुनाते हैं ये नेहा सिंह का गाना। बबुआ के लिहते जनमवा सोहरवा गवावेलू हो। ए माई बबुनी के लिहते जनमवा मनवा काहे थोर कैलू हो। ए माई बबुनी के लिहते जनमवा मनवा काहे थोर कैलू हो। कोखिया भीतर से धियरिया मन ही मने झन खेली हो। ए ललना जब हम जइबे बाबा के देसवा त माई अखिया लोर होई है हो। ए माई बबुनी के लिहते जनमवा मनवा काहे थोर कैलू हो। अरे बबुआ के सोने के पालनवा बबुनिया खाट और कैलू हो। ए ललना बबुनी जीते मेडल पे मेडल की दुनिया में शोर भैले हो। ए माई बबुनी के लिहते जनमवा मनवा काहे थोर कैलू हो। कवने कारण माई भेद कैलू भेदवा बतावना हो। ए माई बबुआ से कमना बबुनिया सोहरवा गवावना हो। ए माई बबुनी के लिहते जनमवा मनवा काहे थोर कैलू हो। बाबूजी के चोरी का लुटावा नाच के देखावना हो। ए ललना तोहारा के बिटिया जनमली दुअरवा पे बतावना हो। ए ललना तोहारा के धियरी जनमली दुअरवा पे बतावना हो।